मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। छा साईं रोज़नि जी क़ज़ा औरत जे तरफ़ां उनजो मुड़ुसु करे सघे थो या न? इहो साईं बिल्कुलु ग़लति अमल आहे। जेकॾहिं अगरि रोज़ा क़ज़ा औरत जा थिया आहिनि त उनजो मुड़ुसु जेको आहे औरत जा रोज़ा क़ज़ा न रखंदो। छाजे करे अल्लाह ताला हर हिकु इंसान खे पंहिंजे नफ़्स जो मुकलिफ़ बणायो आहे। हर हिकु औरत ते नमाज़ फ़र्ज़ु आहे ऐं हर हिकु मर्द ते बि नमाज़ फ़र्ज़ु आहे। हाणे ईअं बिल्कुलु नथो थी सघे त मुड़ुसु जेको आहे औरत ई नमाज़ क़ज़ा करे। हालांकि औरत खे पंहिंजी नमाज़ क़ज़ा करणी पवंदी। ऐं सेम जेकॾहिं औरत जा रोज़ा क़ज़ा थिया आहिनि त उहे औरत जा रोज़ा क़ज़ा थियल उनजो मुड़ुसु न रखंदो। इहा ॻाल्हि बिल्कुलु उसूल खां बि ख़िलाफ़ु आहे ऐं क़ुरान हदीस जे बि ख़िलाफ़ु आहे। अल्लाह ताला हर हिकु इंसान खे पंहिंजे नफ़्स जो मुकलिफ़ बणायो आहे ऐं अहिड़ी तरह हर हिकु अल्लाह ताला इंसान खे शऊर ॾिनो आहे त जेकॾहिं नमाज़ अल्लाह ताला औरत जे मथां फ़र्ज़ु कई आहे त उहा नमाज़ अदा औरत खे करणी पवंदी। रोज़ो अल्लाह ताला औरत जे मथां फ़र्ज़ु कयो आहे त उहो रोज़ो औरत खे ई रखिणो पवंदो। बाक़ी हाणे औरत जे तरफ़ां मुड़ुसु हुनजो रोज़ा क़ज़ा न रखंदो। बाक़ी इहा बि असांजे इलाइक़े में काफ़ी भुल आहे त घणा माण्हू चवंदा आहिनि त साईं असांखे पंहिंजी घरवारी हेतिरा रोज़ा ॾिना आहिनि, या अहिड़ी तरह घणा मर्द चवंदा आहिनि त असां जेको रोज़ा हे रखिया आहिनि हे रोज़ा असां पंहिंजी घरवारी खे ॾींदासीं, त हे बिल्कुलु ग़लति ॻाल्हि आहे। जेके बि तव्हां रोज़ा रखो था त इहा पंहिंजे नफ़्स जी तव्हां इस्लाह था कयो। बाक़ी जेकॾहिं कोई बि औरत कोई बि मर्द रोज़ा नथो रखे त इहो पंहिंजे नफ़्स खे डैमेज थो ॾिए, वॾो नुक़सानु थो ॾिए। त रोज़नि जी जेकी फ़र्ज़ियत आहे उहा क़ुरान खां साबित आहे त कंहिं बि मुस्लमान जे लाइ जाइज़ न आहे जो रमज़ान मुबारक जे अंदरि उहो रोज़ा न रखे। बल्कि अल्लाह ताला अक़ुलु ॾिनो आहे, शऊर ॾिनो आहे, आक़िल आहियो, बालिग़ आहियो, त हर हिकु इन मुस्लमान जे मथां रोज़ा जेको आहे फ़र्ज़ु थींदा आहिनि।